देखल जाओ आज बहुत ही सौभाग्य के बात बा कि हम छोटे मोटे कलाकार हमारे सब कोरस बंधु जो आज विश्वकर्मा टेंट हाउस एंड बॉबी साउंड के प्रांगण में और हमारे पर्दा के पीछे काम कर रहे हैं रंगीला स्टूडियो, उन्हीं के माध्यम से छोट मोट कलाकार को आगे बढ़ाने के कार्य हो रहा है। मैं सभी का शुक्रगुजार हूं और आज के सनिंदा कलाकार हमारे बेंजो पर संगत कर रहे हैं गुड्डू जी, नाल पर मनोज विश्वकर्मा जी, कोरस पर मुन्ना जी, अवधेश जी, आनंद जी और राकेश विश्वकर्मा जी और एगो हमारे बड़ भैया ललन विश्वकर्मा जी। मैं सभी का शुक्रगुजार हूं कि यही तरह बनैले रही सभे। लेकिन देखल जाओ आज एक महफिल में सब कुछ बा, सब भरल पूरल है, लेकिन अगर प्रोग्राम में देखो लटकल बा का, अगर प्रोग्राम में माई के रंधना बंदना अगर ना भई तो प्रोग्राम शोभेला ना। कहीं दू बेकत मिल करके ओहिनी के बाल बच्चा ना होत रहे, माई के द्वार पर गइल बने और रोवत बने, गिलगिलात बने, माई से कहत बने का कहले भक्का बैठ के माई के द्वार पर कहत अरे दोनों बेकत और खाड़ बा दुआरिया पुजरिया मैया खोली दान बाजार के वाड़। कहले भक्का भैया हो कि खाड़ बा दुआरिया पुजरिया मैया खोली दाना बाजार के वाड़ हो। खोली दान बाजार के वाड़ हो। कहले भग अनरा के आँख देलू कोढ़िया के काया, धन बाड़ू मैया तोहर धन बाटे माया। अनरा के आँख देलू दौड़िया के काया, धन बाड़ू मैया तोहर धन बाटे माया। झर झर गिरता नजरिया मैया खोली दान बाजार के वाड़ हो। झर झर गिरा झर झर गिरता नजर
का कहले निर्धन के धन देलू कोढ़िया के गाया धन बाड़ू मैया तोहर धन बाटे माया निर्धन के धन देलू कोढ़िया के काया धन बाड़ू मैया तोहर धन बाटे माया कहले का तोहरे पर गुडू पे पगरियाए मैया बोली दाना बाजार के वाड़ा हो कहले कालिदास करिया के कवि बनावलू आधार सूरदास के भाग चमकवलू कालिदास करिया के कालिदास करिया के कवि बनावलू आधार सूरदास के भाग चमकवलू नैया किनारावाए मैया कई दान नैया किनारावाए मैया होली दान बाजार के वाड़ा हो कई दान नैया सारा लगवले दुवरियाए मैया होली दाना बाजार के वाड़ा हो सारा लगवले पूजरियाए मैया होली दाना बाजार के वाड़ा हो सारा लगवले पूजरियाए मैया होली दाना बाजार के वाड़ा हो होली देता बाजार के MRS Music Safi